चली एगो बूढ़ा बूढ़ी और बेटा पतोह कथा सुनाओ तनी। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम। एगो गांव रहे, एगो गांव में बूढ़ा बूढ़ी और उनकर एगो बेटा पतोह रहत रहे लो। पुराना जमाना के कथा हवे। तो बूढ़ा बूढ़ी और उनकर बेटा पतोह रहत रहे लो। तो बूढ़ाऊ एक दिन गए रहलन दूसरा के छान छावे, मजदूरी करे गए रहलन दूसरा के छान छावे। बूढ़ियो गए रहली दाल दरे जाता में दूसरा के घरे, उनका घरे जात ना रहे तो गए रहली दूसरा घरे जाता में दाल दरे। आ पतोह उनकर खाना बनावत रहली, भात बनावत रहली। आ उनकर मर्द गए रहलन दारू पिए। तले राजा साहब के सिपाही अइलन। पतोही से उनकरा पूछा तारन, तहार बुढ़ऊ कहाँ गइल बारन? तो बूढ़ियो कहली, पतोहिया कहलक कि गइल बारन पहाड़ के पानी बांधे। तो अब बूढ़ियो तहार कहाँ बारी? राजा के सिपाही अइलन पूछलन कि तहार ससुर कहाँ बारन? तो पतोहिया कहलक कि गइल बानी पहाड़ के पानी बांधे। तो तहार सास कहाँ बारी? तो एगो में दूगो करे गइल बारी। तो तू का करत तारू? एगो टोआ तनी 77 गो पाव तनी। आ तहार पति देव कहाँ बारन? आपन देख के बौराए गइल बारन। तो राजा के सिपाही के तो बड़ा खराब लगल कि का उल्टा पुल्टा ही बोलत हिया। जाके राजा साहब से कहलन। तो राजा साहब कहलन कि जा बोला लिया वो इतना हिम्मत बा कि उल्टा पुल्टा बोले के। तो राजा साहब भेजलन फैन सिपाही के कि जा बोला लिया वो। तो पतोह तो डरा गए उनकर कि हम तो कुछ बोलले नहीं कि उल्टा पुल्टा। इस सिपाही काहे हमरा के धो के ले जाता। राज दरबार में ले गए सिपाही आ राजा के सामने खड़ा क दहलक। तो राजा फेन पूछलन कि तहार ससुर कहाँ गइल बारन? तो फेन पतोहिया कहलक कि गइल बारन पहाड़ के पानी बांधे। तो तहार बूढ़ियो कहाँ बारी? तो एगो में दूगो करे गइल बारी। तो तू का करत रहलू हो? तो एगो टोआ तनी 77 गो पावत रहनी हो। आ तहार पति देव? तो पति देव आपन दे के बौराए गइल बारन। तो रजू साहब के ना समझ में आयल कि का कहतिया। तो फिर समझा के पतोहिया कहलक कि ससुर जी हमार गइल बानी पहाड़ के पानी बांधे। तो गइल बानी छान छावे। पानी होला तो छान ना छावाई तो सब पानी तो घरे में आई। तो राजा साहब कहलन हाँ ये बात तो सही बा। आ सासू हमार गए रहनी हाँ दाल दरे। तो दालवा के दराई तो एगो से दूगो तो होई। तो उहे हम कहनी एगो में दूगो करे गइल बानी। आ हम भात बनावत रहनी हाँ तो एगो टोआ तनी तब तो सब बुझा गेल कि सब भात हो गइल बा। तो उहे कहनी कि एगो टोआ तनी 77 गो पाव तनी। आ हमार पति देव पिए गइल बारन, आपन दे के बौराए गइल बारन। हम तो इहे इतना बात कहनी है सिपाही जी से। तो राजा जी तो सुन के राजा साहब सुन के तो बड़ा खुशी भइल कि पतोह तो बहुत माने ज्ञान वाला बिया। राजा साहब खुशी होके बहुत सारा ओकरा के इनाम देलन। इनाम दे के आ तब सिपाही के संगे ओकरा घरे पहुंचा दहलन। यही जी कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम।